तो का हाल बा भाई लोग, आशा करतनी कि मस्त होखबा जा और स्वस्थ होखबा जा। एगो चाचा बना, उनका वीडियो मने इतना अच्छा वायरल होखता आ इतना बढ़िया तरीका से समझैले बना, कहले बना, तो लोग सुनबा जा तो खुद सोचबा जा कि हाँ मने चाचा कितना अच्छा तरीका से मने समझैले बनाऊ। अब पेन के बारे में, पेन के ताकत मने का होखेला आज के युवा पीढ़ी नइखे जानत। आ जौन समझैले बना ना तो हम लोग वीडियो देखबे जा तब समझ में आई कि हाँ मने चाचा ई का कहल चाहतन आ का संदेश दियल चाहतन। अब पेनवे पर सब कहले बना। अब पेन के ताकत का बाटे तो हम लोग वीडियो देखा जा पहले। भाई जी, डॉक्टर आदमी चिलम से बनेला की कलम से? कलम से। इंजीनियर चिलम से बनेला की कलम से? कलम से। प्रोफेसर चिलम से बनेला की कलम से? कलम से। वकील चिलम से बनेला की कलम से? कलम से। लेकिन आज 14-15 साल के लड़का बाबा धाम के माजा धाम बना दिल बड़ा सा। वो कहता कि भोलेनाथ के बूटी छोड़वले ना छूटी, चाँप के दम लगाई चिलम फाटी चाहे फूटी। ई बात कहलस एगो तोहरे नियर आदमी भाई जी समझावे लगलन कि कमी ना बना दे, एगो कमिया बनाई दे हरामियानु हो। ए बचाया बहू से छोड़ा नाचिला मिया तू पूजा ना कला मियानु हो। ए बचाया बहू से छोड़ा तू चिला मिया तू पूजा ना कला मियानु हो। अभी ना जुगो जुगो से जे गाजा भांग पिया था जीजा दमाद खोजे के ओखेला तगुआ से कहेला कि देखिया लइकवा तनी गजेड़ी भंगेड़ी त नइखे न। तो बाबू सोच ला, जीवन का शिक्षा। तो भाई लोग देखला जना वीडियो, बात ही कलम और चिलम वाली नहीं खे, बात शिक्षा वाली बिया। आज के नया युवा पीढ़ी जौन बा, जनरेशन जौन बाटे, वो कहाँ जाता वो आधार पर वो चीज के देख के ही चाचा मने बोलले बना। आ सोचे समझे वाली बात बिया कि मने कितना अच्छा तरीका से चाचा समझैले बनो। अगर ये तरीका से केहू के समझावल जाओ और ना समझे तो का समझी। भैया हमरा के तो बहुत अच्छा लागल चाचा के वीडियो, और तहाँ लोग के कैसन लागल है कमेंट करके बताव जा। आ हमके तो उम्मीद बाटे कि जे ना पढ़े वाला होई भाई ओकरे के बाउर लागी ई बात सुन के, आ जे गांजा चिलम वाला होखी। तब भैया ये वीडियो पर नाराजगी मत तू करिया जा। चाचा के समझावे के और बतावे के तौर तरीका देखा जा कि का संदेश दियल चाहतन।